कलाकारी का मोल नहीं, अब एमएमएस का मोल आ गया है भोजपुरी इंडस्ट्री में। जी हाँ, कलाकारी का मोल नहीं, अब एमएमएस का प्रचलन आ गया है भोजपुरी समाज में, भोजपुरी इंडस्ट्री में। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन एगो ना एगो अभिनेत्री, मॉडल, एक्ट्रेस या गायिका के जौना तरीका से एमएमएस वायरल हो रहल बा, ओह तरीका से देखे में तो यह लागता कि अब गीत संगीत ना, कलाकारी ना, बल्कि एमएमएस वायरल भइला पर ही कुछ हो सकेला, आदमी हिट हो सकेला या मार्केट में ओकर नाम बन सकेला। जी हाँ, ऐसा ही कुछ दिन पहले एगो शिल्पी राज जी के एमएमएस वायरल भइल बा। जौना एमएमएस वायरल भइला पर शिल्पी राज जी के पूर्व पति विवेक पटेल जी से जब राय जानल गई कि आखिरकार उनका रिएक्शन का बा, तो विवेक पटेल जी अपन का रिएक्शन दिले, हम पूरा विस्तार से बतावे से पहले रउरा से एगो छोटा सा आग्रह करतानी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान के भी दबा दी। जी हाँ, शिल्पी राज जी के पूर्व पति विवेक पटेल जी से पूछल गई कि आखिरकार शिल्पी राज जी के जन वीडियो वायरल हो रहा बा, ए पर राउर रिएक्शन का बा, राउर प्रतिक्रिया का बा। जब प्रतिक्रिया जाने के आदमी प्रयास कैलक तो विवेक पटेल जी एगो साफ सुथरा शब्द में कहले कि शिल्पी राज भोजपुरी इंडस्ट्री में सबसे घटिया किस्म के गायिका हुई। आ ई जन अभी हाल फिलहाल में जन भोजपुरी में एगो ट्रेंड चल रहा बा एमएमएस वायरल के, ई बहुत घटिया, बहुत निंदनीय बा। काहे कि इससे हमनी के भोजपुरी काफी बदनाम हो रहा बा आखिरकार। लेकिन अगर शिल्पी राज जी के साथे ऐसा इंसिडेंट भइल बा तो शिल्पी राज जी अभी तक ले ए पर प्रतिक्रिया काहे ना कैली हो, शिल्पी राज जी अभी तक एफआईआर काहे ना कैली हो। अगर शिल्पी राज जी के मन के बिना भइल बा तो, लेकिन अभी तक शिल्पी राज जी के एफआईआर ना कैला से ई साफ साफ साबित हो रहल बा कि ए वीडियो बनावे में, एमएमएस वायरल करे में उनकरा साथे जौन भी घटना भइल बा, घटना में शिल्पी राज जी के भी हाथ बा, कहीं ना कहीं हाथ बा। साथे साथे विवेक पटेल जी एगो औरी बात बतैलो हन, एगो और बात के खुलासा कैलो हन, कहले हैं कि शिल्पी राज एगो ऐसन कलाकार हुई। जी हाँ, शिल्पी राज एगो ऐसन कलाकार हुई कि उ पर्सनल लाभ खातिर कुछ कतनो हद तक जा सकेली, जतना तकले रउरा लो ना सोचले होखे। काहे कि शिल्पी राज के हम आज से ना, जब शिल्पी राज कुछ ना रहली तब से लेके शिल्पी राज के शिल्पी राज बनावे तकले हम बहुत बड़ा योगदान देनी, बहुत साथे साथे चलनी। लेकिन जब एगो मुकाम पर पहुँचली तो हमारा पीठ पर भी लात मारे के प्रयास कैली, लाते मार देली। साथे साथे इहो बात विवेक पटेल जी कहले हैं। लेकिन जौन अभी एमएमएस वायरल हो रहल बा, ये बहुत गलत बात बा। केहू भी व्यक्ति के पर्सनल वीडियो एक तरीका से वायरल ना करे के चाहिए। साथे साथे गौर बात कहले हन कि वो वीडियो में एक आदमी ना बल्कि दो आदमी साफ सुथरा शब्द में नजर आवता। शिल्पी राज जी के साथे कहीं ना कहीं शिल्पी राज अपना पर्सनल लाभ खातिर ही ऐसा वीडियो बनैले बारी। सूत्र के हवाले से खबर मालूम चलता है। जी हाँ, भोजपुरिया समाज रउरा लोग से निहोरा करतानी कि ऐसा खबर जाने सुने खातिर हमारा ये यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, ढेर सारा प्यार यूट्यूब चैनल पर बनाई ताकि रउरा लोग के भी हमेशा ही ताजा तरीन खबर लेके आवल करम। नमस्कार, प्रणाम।